जोहार संगवारी हो, मैं हरंव तुंहर मन के कटप्पा मामा, अउ मैं हा फेर आ गे हंव किचन म। अउ किचन म का चीज बनात हंव, आप मन जानते हव संगवारी हो, भूख लगथे तभे मैं हा किचन म पधार देथंव। अउ एती बर आलू उबालना स्टार्ट हो गे संगवारी हो, आलू उबालत हंव। एती बर तुंहर मामी आटा सानत हे, तो आप मन जान ही चुके होहा कि मैं का बनाने वाला हंव। क्या बन रहा है चिंटू, बता दो। तो ये देखा संगवारी हो, मेर खुर्सी ला के मेर आगे हे, अउ शक्कर डिब्बा ला, ये दे, एला शक्कर खवा दे, आगे हे मेरा शक्कर खवाही कहिके। ज्यादा खवावे तो बुबू आ जाही। चिंटू, क्या कर रहे हो? पिसान सान रही है। देख तो राव कैसे बटलस गोठिया। पहले तुम मुझे किस्ती दो। किस्ती दो। त संगवारी हो, मैं नहीं उठंव ते ह मोर बर बेलना चौकी धर के आथे, मारथे मोला उठ उठ के बेलना चौकी में। हाँ चिंटू, चिंटू, चिंटू। त अरे ठकाक ले दे रही त मुड़ी ले, उठ जा सब। जमदार वाला। त ये दे चिंटू ह पप्पी ले लेके अपन मामी करा ले आटा मांगत हे। अभी रुको, अभी पहले पूरा सान लूंगी ना, उसके बाद फिर ले लो। मत बेटा, तेरा हाथ गंदा है, देख इसमें चींटी लगा है, गंदा हाथ से नहीं छूना। ए चिंटू, चल इधर आ, अरे। इधर आ, इधर आ। रुक, मैं ना दे दूँ पहले नान कर। हाँ, थोड़ा सा दे दे वाला। ले, ए सान। देखा संगवारी, चिंटू रोटी बना हे। चिंटू के रोटी ल तो कोई नहीं खाए। अम्मा खाही ना बेटा, कोन खाही बता जल्दी। त दे संगवारी हो, मसाला बनाए के तैयारी कर ले हन। अब एला मिक्स कर लेबो, ओकर बाद फेर बनाबो आलू के पराठा। संगवारी हो, मैं अउ दीदी दोनों झन नहा धो के आगे हवन खाना, अउ एती बर तुम्हार राज की बात बताऊं। तुम्हार मामा लोई बना बना के, मतलब, ओला मसाला भर भर के दे दे दीदी ला, अउ दीदी बेलत जाथे, अउ मैं हा देखे, अउ एती बर मैं हा सेकत जाथों, बेल बेल के देथे त। एती तेल रख लिए हंव, अउ पीठ, अउ एमा बना बना के रखत जाहूँ। तो चला फिर बन जाही ना, ओखर बाद खाए के टाइम मिलबो। देखावा। तो वो दे दे। घर के भागे लगी। वे। त ये संगवारी, गरमे गरम पराठा अउ अचार। एती बर अम्मा खात हे, अउ एदे दीदी के प्लेट, अभी टमाटर काटत हे, चिंटू भी खा लिए हे। कैसा लगा चिंटू? गुड ना? अब एदे आगे नानू, नानू के पारी, ये खाथे केचप में। बढ़िया से तोड़ के ऐसे मिक्स, ऐसे गपाक ले अब तहल मुँह में। बहुत बढ़िया। संगवारी हो, हमन के नाश्ता पानी हो गए है ना, अउ मैं बनात हंव एती बर सब्जी, जिमी कांदा के एती आधा रखे, एती आधा, एती बर फोरन दे डाले हंव मेथी अउ प्याज के, टमाटर हल्का से ला पीस दिए हंव। तुमको तो मैं नहीं दिखाऊंगी बेटा जी। तो चला बना लेथंव, ओकर बाद फिर मिलथंव। अउ भात ला तो बना डाले हंव, टाइम भी हो गए हवय, 9 बजने वाला हवय। पापा स्कूल भी जाही, नाश्ता कर डाले हंव। अउ एती बर आटा भी रखे हंव, रोटी बनाना हे, टिफिन लेके जाही ओकर बर। तो चला बना लेथंव, ओकर बाद फिर। तो संगवारी हो, अभी शाम के 5 बज के 50 मिनट हो गए हवय, अउ ये मन ह टीवी ला अभी फिट करत हवय। हमन के सीरियल भी इसे तैसे निकल गिस होही। 300 रुपया चार्ज लेथंव, ये तो अभी बनाए चुके हो, पैसा पहले ही बता दे देगा था। वाह रे होशियार। एक 5 घाव के संगवारी हो, चालू नहीं होथे टीवी ह। हाँ, अउ बोल, अतका टाइम ले कचर, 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 कचर करते सब देख, कैमरा के सामने आथे तो बोलती बंद हो जाथे, है ना? हैं? बोल। तो भैया, शर्म आथे। शर्म आथे। इसी को देखो, इसी को। अरे दीदी अभी काटत हे तुमा, तुमा के सब्जी भाजी नहीं आज हमर घर। गोल गोल तुमा। बिल्ली। भाग रे। चालू हो गए, अब देखो सीरियल देवा। भाग ना बे। रिमोट देवा। जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार रखे हन। त अभी 12 बज के 18 मिनट हो गए हैं अउ हमन तैयार हो गए हैं। कल करवा चौथ हे ना, त कल के लिए सामान ले बर जाथन, शॉपिंग करे, है ना। अरे तू जाओ ना, सामने में बैठना रे गधे। वो रेंगा तो नहीं हो। त अम्मा को सैंडल ल देथे, लेकिन वो पहिनही बस अउ रेंगा वेंगा कुछ नहीं, हेर के फेंक देथे। हाँ, पॉकेट में रख लो बेटा। हाँ, पॉकेट में रख लो चिट्टू तुम। मामी भी बैठ गई ना। रुक जाओ, रुक जाओ। दबराजा बंद करन दे। दबराजा है ना बेटा, क्या है? दबराजा। दबराजा। हमन आ गे हन रिया मन घर। अउ एती बर शायद नहात हे चाची हवय, रिया हवय तो नहीं हवय, ओमन स्कूल गे हवय, त एमे रख दिए। मामा चले गए बेटा, हमन ला छोड़ के। नहीं, अपन मामा ल खाते। आ गए हमन अंदर में, अउ बैठ भी गए हन। तभी चाची नहात हे, तो ओकर नहा तक ले वेट करबो, फिर जाबो हमन सामान खरीदे बर। तब मिलथन थोड़ा देर के बाद आप मन से। संगवारी हो, अभी आ गए हैं हमन के चाय अउ पियत हन हमन ह, आधा पी डले हो। लाल वाले चाय ज़्यादा अच्छा लगथे अउ दूध वाले चाय थोड़ा मतासी मतासी लगथे, खाली लाल चाय बनवाए हवन। अउ तुम चाय पियोगे क्या बेटा? हाँ, बताओ, इधर देखो पहले, इधर देख के बात कर पहले। कितना सारा? ले, किसी कर दो। त संगवारी हो, फाइनली हमन ह अब निकल गए, तुहर मामा भी आ गए हवय, है ना? अउ इसी पर देखा। तुम क्या बन गए हो? हाँ? और तुम कहाँ जाओगे बेटा, जल्दी बता दो तो। काय करत हो? हाँ? वो मंदिर ला देख डरे तो मैं पप्पा का जय करने जाऊंगा, मम्मी का जय करने जाऊंगा। कहाँ से? और देखो, ये पप्पा है ना, ऐसा भी पप्पा का जय करने जाऊंगा। देखो, है ना पापा? तो संगवारी हो, फाइनली हमन आ गए हैं तखतपुर, है ना। और तुहर मामा चल दिए हवय गाड़ी खड़ा करे बर, है ना। काबर के एती बर बहुत भीड़ रहिथे ना, तो गाड़ी खड़ा कर नहीं बने। और एमे एसी के पूरा गरम गरम हवा आथे हवय, है ना। तो आ गए फाइनली मार्केट में, तो फिर मिलथन थोड़ा देर के बाद। तो ये दे संगवारी हो, देखा करवा। सुंदर दिखत हे, देखना करवा। हाँ। कहाँ से निकल, ये 2 मिनट नहीं लेकर निकला सामान। ऊपर आ जाइए भैया। ये वो अच्छा लगत हे गोल्डन कलर। संगवारी हो, एती बर पूजा के थाली जो होथे वो ले लियो मैं ह, अउ हमन आ गे कपड़ा दुकान म। चाची काय के रेडीमेड ब्लाउज देखत हवय, ओती बैठे। चिंटू अपन सैंडल निकाले। हाँ, तो रेडीमेड ब्लाउज देखत हवय, देख लिए तो ले ली, ओकर बाद फिर संगवारी हो, अभी हमन आए हन दीदी के माला गुथाए बर, है ना? तो एती बर गुथावत हे माला ह, अउ चाची अपन बर मंगलसूत्र वगैरह देखत हवय। अच्छा दिखत। तो चला गुथा दियो, ओकर बाद फिर मिलबो आप। संगवारी हो, गुथा ले माला ह, लंबा करवाए ह, थोड़ा सा छोटे जैसे तो हो गया। अब चला चलथन घर, बहुत टाइम भी हो गया, 4 बजने वाला है, 3:45 हो गए हवय। तब घर जाके मिलबो आप मन से, या फिर रास्ता में कुछ लेबो तब मिलबो फिर। संगवारी हो, मेर बैठे बैठे हमन अभी गुपचुप खाथन, खा लिए हमन। गुपचुप वाले भैया है ना, गोलू ल पूछत हवय, वो वीडियो बनातिस कहाँ है कहिके, तो बहुत अच्छा गुपचुप बनाथे, देख लेवय कोनो कठिन। और जब भी तखतपुर आहा तो ये मेरा खाहा। हमन जब भी आथन ना तो यही करा खाथन, तो भैया भी पहचान गए ना, पहचान डाले, मतलब जब भी आथे वीडियो बनाथे कहिके, देखा ले पूछत रहिस तुहर मामा ला, है ना, तभी खा लिए ना। और ये इधर आ बेटा, वो खेलत हवय और ये अभी ऐसे तो वो पेट भर गए। खात हवय अभी। रुक ना, पहले खाए दे, बस अपना कोई से फिर बताए। फिर मिलथन आप। संगवारी हो, दे हमन ले ली हन पैर वाले रंगोली बनाए के। अब टाइम हो गया घर जाके, और तोहर मामा ल भी बुला ले हमन मक्कड़ कॉम्प्लेक्स करा, तब चला चलथन। आगे घर, है ना, थैला ल रखे थे, एला टांग देथव, अउ मैं ह कर लेथव चेंज। अब एला पहिने पहिने तो मोर काम वाम नहीं होवय, तो मैं चेंज कर लेथव, निकाल देथव, अउ निकाल के फिर नाइटी पहन लेथव। फिर बर्तन वर्तन साफ करना है, एक आध दो ठो बर्तन बचे हे ना, फिर खाना के तैयारी भी करना है मैं। तब मिलबो आप मन से बाद में, है ना। चेंज वेंज करके बर्तन वर्तन साफ कर लेता हूँ, ओखर बाद मिलूँ। संगवारी हो, कल के करवा चौथ के मन ह तैयारी करत हे, खरीदारी करे बर गे रहे। अउ ए मन ह करवा उरवा ले लिए हे, वैती बर चलत हे घर। मेहंदी। मेहंदी। अभी अंदर में नहीं लगे, अभी अंदर में लगाही, गोल गोल वाली चंदा मामा बनाही। तहूँ लगवा देता। नहीं। पैर में लगवाबे जी। पैर में लगा दे, कतो काबर के दिन भर पानी में रखा ना, कपड़ा ये सुखो, तो कदुआ खा दे। हाँ, तुम लगा महू लगा है अपन पैर में। महू हाथ में लगाहूँ कि के सोचत हँव संगवारी हो। त।